मगही भाषा के एक विशेष चैनल मगहियंस में आप सबके फिर स्वागत है एक बार फिर से। आओ आज हमनी फिर एगो विषय लेके अयली है। एकरा में आज हमनी 3 गो फिल्म के बारे में चर्चा करम। हमनी साथे एक बार फिर पवन जी हथी। आओ कार्यक्रम के नाम तो अपने लोग अब जानिए गेल होए कि एकर नाम है बात होए के चाही। तो एकरा में आज हमनी 3 गो फिल्म के बात करम एक के बाद एक, जे ई पूरा हफ्ता के दौरान ओकरा पे काफ़ी चर्चा होल है। ढेर अलग अलग मंच पे सोशल मीडिया पे बात होत है और लोग चौको चबूतरा पे एकरा बारे में चर्चा बतियाइत हत। तो सबसे पहला मूवी जे आज हमने बात करम वो है मैथिली में, मैथिली भाषा में जो एगो फिल्म आयल है जैक्सन हार्ट। तो ये जैक्सन हार्ट के हमने पहले एक बात साफ कर देवल चाहिए कि एकरा में हमने कोई फिल्म के समीक्षा न करल जाई थी। हमनी एकर फिल्म के कौन से पहलू है, कौन से ऐसा कौन सा ऐसा चीज़ है जेकरा पे बात होए के चाही, ओकरा पे हमनी बात कर। तो सबसे पहले तो पवन जी हम ये पूछल चाही थी कि ये जो मैथिली भाषा में एगो नया तरह से रिलीज़ करल गए मूवी OTT platform पे रिलीज़ न करल गए है, वहीं जो है अपन बेजोड़ नाम के एगो ऐप है या प्लेटफॉर्म तो पहले ही से है, यूट्यूब पे ओकर चैनलो है, तो ओकरा पे ये लोग अपलोड करलन है और जकरा में सब्सक्रिप्शन दे के शायद 150 रुपया के आसपास है, 149 रुपया, तो वो दे के और ये फिल्म के देखल जा सके। तो ई तरीका के बारे में पहले तो अपन राय रखी कि आओ एकरा से मगही के का फायदा हो सके या क्या संभावना लोग है मगही सिनेमा के, ओकरा बारे में चर्चा करें। हम तो यही कहे कि मगही में जे भी फिल्म के क्षेत्र में जे भी काम होते है तो उनका कम से कम ई चीज़ के समझे के जरूरत है कि कौन तरीका से हमने डिजिटल प्लेटफॉर्म के इस्तेमाल करके अपन सिनेमा के प्रचार प्रसार पूरे दुनिया में कर सके। काहे कि मगही भाषी खाली मगधे में थोड़े हती, दूसरों जगह हती, यहाँ से वो प्रवासी के रूप में जो उन लोग रही हती, तो वहाँ तक हमने बड़ी आसानी से अपन पहुँच बना सके। और ये हमने तो नितिन चंद्रा जी के बधाई देवे कि कम से कम ये आँख खोल रही हमनियों के कि बड़ा कम बजट में फिल्म तैयार करके और ई तरीका से वो हमने सबके सामने रखलथिन है। तो ये बड़ा ये एगो मजबूत पक्ष हम समझ गए मगहियन के भी कि जितना भी सिनेमा उद्योग से जुड़ल हथिन, फिल्म इंडस्ट्री से जुड़ल हथिन मगही के क्षेत्र में, उन लोग कम से कम ई चीज़ के समझत और अगला प्रयास हमरा लगे है कि ई दिशा में होवे कोई नया मगही फिल्म के, तो हमरा हिसाब से तो बड़ा अच्छा रहता। तो हमनियो नितिन जी के जब फिल्म के बारे में पता चलल हल तो हमनियो कमेंट कर ली हल, तो मैंने ऐसा कहलन है कमेंट में कि आओ IPL के कमेंट्री में शायद वो ये बात कहलन है कि अब जो है अगला मूवी हो सका है कि वो मगही या भोजपुरी में बनाता। तो ये माने कि बड़ी निमन बात है, खुशी के बात है कि वो भाषा के प्रचार ला ये सब करी हत। और ये तो एक बात आओ है कि ई मूवी के जो कहल जाए कि कहानी है आ शूटिंग होल है वो एगो खाली स्टेशन के एगो कमरा में जो है, तो इहो एगो मैंने पहले लोग कहलन है। हमनी राम गोपाल वर्मा के मूवी कौन देखली है आ ओकरो से पहले 1-2 गो मूवी आयल है, अंग्रेजियों में ऐसा हॉलीवुड में मूवी बनल है, बाकी मैथिली में ऐसा एगो रूम में बना दिल, मैंने इहो एगो बजट घटावे के एगो तरीका हुआ है कि अगर अपने के कंटेंट में दम है, कहानी में दम है, ठीक है ना, और अगर आप एक्टिंग में दम बढ़िया नीमन कलाकार अपना बनाता तो आप कोनो भाषा हो अपन विचार के रख सके, दर्शक तक पहुंचा सके, दर्शक के अपने के कमी ना हो। आजकल सबटाइटल भी एगो तरीका आ गया है। हमनियो जो है OTT platform पे मलयाली मूवी हो जाए, कन्नड़ मूवी हो जाए, तमिल मूवी हो जाए, जरूरी ना है कि वो हिंदी में डब हो, ओकरा नीचे हिंदी में लिखल एगो सबटाइटलो एगो तरीका है, आसान और कम खर्चीला तरीका जेकरा से कोनो भाषा के मूवी के प्रमोट करल जा सका है, दूसरा भाषा के दर्शक तक अपन कहानी के पहुँचावल जा सका है। तो ई तो बात हो गेलै जैक्सन हार्ट पे। अब जे हमनी दोसरा मूवी एगो दूसरा नंबर पे जो मूवी पे बात करम ओकरा में तनी बातों करे में अब लगी थे कि बहुत सोच समझ के बोले के जरूरत है। तो ऐसे हमने ओकर कहानी पे और ओकर मनसा पे ना बात करम, हमनी बात करम तो आपने समझिए गए हम कि हमने कौन मूवी के बात करी थी। हम जी आप बिल्कुल ठीक समझी थे अपनी अपने लोग कि हमने बात करी थी the Kerala story के। तो सुदीप्तो सेन के ई मूवी है बनावल। तो एकरा पे बहुत तरह के बात हो रहा है, हुई थे मीडियो में बात हुई थे, टीवी चैनलों पे आपने लोग देखित हुए, चौको चौराहा पे चर्चा हुई थे। तो हमनी बात ये करी थी, मैंने ये हम जानल चाही थी अपने से कि भले वो मूवी प्रोपेगेंडा होवे या ना हो, भले वो 30,000 लड़की के सच्चाई होवे वो राज्य के या ना होवे या 3 गो के सच्चाई, एगो दर्शक से एगो आदर्श स्थिति जो कहल जाए है, एगो सिनेमा देखे वाला दर्शक से हमनी के का उम्मीद करे के चाही, ई हम अपने से जानना चाहिए। अगर हमरा से पूछम तो एगो दर्शक होवे के नाते ई सबके अधिकार होवे के चाहिए। हमनी के देश में तो अभिव्यक्ति के आज़ादी है, तो ई सब दर्शक के अधिकार होवे के चाहिए कि वो अपने तय करे कि वो इस सिनेमा के देखत कि न देखत। हमने बैन और ना बैन करल के खेल सही ना है। हाँ, देखल गेल कि कुछ माने राज्य में एकरा जे है बैन कर देलकै, ममता बनर्जी जैसे बैन कर देलथी, आ कुछ राज्य जे है एकरा टैक्स फ्री कर दे। आ एकरा पीछे भी तुष्टिकरण के राजनीति है दोनों जगह। हाँ, कोई हिंदू वोटर के लुभावेला ऐसे करी था, तो कोई जे है मुस्लिम वोटर के लुभावेला, सब कोई अपन अपन फायदा देख के करी थे। लेकिन एगो वही हम कहल चाहिए कि दर्शक के तौर पे कि हमनी कोई विचारधारा से बिना प्रभावित होए कोई मूवी के कैसे देखी। अब ई पर बात करल एहला मतलब ई से जरूरी हो गेलक है, काहे कि एकरा से पहले कश्मीर फाइल्स आयल हल लगभग। हाँ, ऐसे नहीं, ओकरा से पहले एगो आउ ताशकंद फाइल्स आयल हल। तो सबके पीछे एगो एजेंडा के बात कहल गेल। तो ई एजेंडा कह के या प्रोपेगेंडा कह के कोई कहानी के एकदम से सिरे से नकार देवल भी सही ना है। तो हमारा बस ये कहल मतलब हमर जो निजी राय है कि आजकल नेट पे है ना सब कोई के हाथे हाथ मोबाइल हो गया है, गूगल है, ओकरा पे सर्च करल जा सके है ढेर चीज। हाँ, बाकी सर्चो करे घड़ी आदमी के देखे के चाही कि जे खोज नतीजा आवित है, जे अपने के मोबाइल के स्क्रीन पे या कंप्यूटर के मॉनिटर पे दिखित है, तो ओकर स्रोत का है, वो विश्वासी है कि वो विश्वासी है कि ना है। का कोई नौसिखिया 2 गो वीडियो बनावे वाला या 4 गो वीडियो बनावे वाला या कोई ऐसा संस्था जे कि कोई विचारधारा के प्रमोट करे है वो ओकरा अपने यहाँ पोस्ट करलक है, या कोई निष्पक्ष मानल जाए वाला जानल मानल जो कई साल से काम कर रही थे वैसन कोई संस्था या व्यक्ति ओकरा पोस्ट करलक है। तो पहले तो ई बहुत जरूरी चीज़ है सीखे के। और सब कोई सुनी थे आपने के और कोई राय बनावे से पहले फिल्म के बारे में या कोई और चीज़ के बारे में, फिल्म तो यहाँ हमने बात करी थी इसलिए बार बार फिल्म के नाम लेती, कोनो चीज़ के बारे में राय बनावे से पहले दोनों पक्ष के सुने के चाहिए कि ओकरा पक्ष में कोई का कही थे, ओकरा पर माने कि बड़ाई में और ओकर बुराई में लोग का कही थे। और ओकरा बाद तीसरा चीज जे है कि अपन सच्चाई, अपन नजरिया हमर का है, अपन नजरिया और अपन आंखों देखी जे कहल जाए कि आंखों देखी भी एगो मूवी है जे एकरे पे जोर देलक है कि दूसर के कहल में ना जाए, आँखल पे आँख के देखल पे यकीन करी, ओकरा पे भरोसा करी। तो एकरा में अब यह है कि आंखों देखी के जब हमने बात करी थी तो अगर ये प्रोपेगेंडा है या जो भी है फिल्म के कहानी के बारे में सब कोई जानते हो, थोड़ा बहुत जानते हो तो ढेर लोग देखबो करलन है, तो ओकरा ये देखी पहले कि आप हम जौन समाज में रही थी, हमनी के आसपास के जो माहौल है का वहाँ ई होइत है जे फिल्म में दिखावल गेल है, ठीक है, का ई बात वहाँ होइत है। दूसरा बात कि केरल तो ढेर पढ़ल लिखल, वहाँ साक्षरता के दर सबसे ज़्यादा है ना, सबसे ज़्यादा लोग पढ़ल लिखल हथी। तो अगर ये सच में अगर ये है इस तरह के बात है तो हमनी के यहाँ तो गरीबियों है ना, खाली ब्रेन वॉश करेला यहाँ तो पेटों के आग है जकरा ला कुछो करवावल जा सका है, यहाँ तो आसान है ब्रेन वॉश करना, हाँ ये सब आसान है। और दूसरा बात कि आतंकवादों के ढेर रूप है, ओकरा लोग कहत मजाक उड़ावत कि आतंकवाद के धर्म से ना जोड़े के जाएंगे, कैसे बोला है। तो ये भी तो बता मैंने देखे के जरूरत है कि हमनी के यहाँ नक्सलोवाद है जकरा कि आतंकवाद के रूप मान लेवल गलत है, संज्ञा दे देवल गलत है सुप्रीम कोर्ट से। अभी ज़्यादा दिन ना हुए थे हमनी खालिस्तानों को लेके हाँ। जे होइत हलक वो देखी थी, और अभी प्रत्यक्ष में जे है मणिपुर में का होइत है वो देखी थी। तो इहो सब आतंकवादे है, आतंकवादे के रूप है। आ एकर से जुड़ल लोग जे हथ अलग अलग धर्म जाति समुदाय के हो सका हथ, आ केकरो ब्रेन वॉश करल जा सका है। अगर कोई अपन विवेक से ध्यान माने काम न लेता तो केकरो ब्रेन वॉश करल जा सका है। जरूरत वही है कि जब इस सिनेमा के रिव्यू पर हम आते कि वो दोनों तरह के चश्मा से लोग देखी जाते, अलग अलग विचारधारा है, लेकिन जरूरत है कि हम अपन चश्मा से देखें जी, हम अपन चश्मा से देखूँ और ओकर बाद तय करी। बाकी एगो सिनेमा के सिनेमे नियर देखे के चाहिए। हाँ, तो अब जैसे कहल जाए थे कि ई सिनेमा जे है एकरा के लेके कई तरह के बात होई थे, तो एकरे एगो कहल जाए कि उल्टा सिक्का के जैसे दू गो पहलू हुआ है, तो सिक्का के एगो पहलू तो केरला स्टोरी मान ले दिखावी थे, और ऐसने एगो आउ मूवी आयल है अफवाह नाम से, अफवाह नाम से है ना, सुधीर मिश्रा के मूवी। हाँ, सुधीर मिश्रा के। तो एकरा बारे में आप बताएं। अब जितना बात हमने कहली कि अपना चश्मा के इस्तेमाल करें, तो जैसे जे जे फेक न्यूज जे कहल जाए कि एगो कोई पोस्ट आयल, हमने बिना सोचले समझले ओकरा फॉरवर्ड कर दिली, ओकरा से का का क्षति हो सके, का का नुकसान हो सके समाज के, एकरा ऊपर एगो स्टोरी बना के बड़ा अच्छा सिनेमा वो बनावल गए है। तो जहाँ एक पक्ष कश्मीर फाइल्स है चाहे केरला स्टोरी है, वैसे दूसरा पक्ष अपने ठीक कह ली कि अफवाह है। तो आखिर एक दर्शक के नाते जब हमने ये दोनों फिल्म के देखा तो सब कुछ एगो विवेक के अपन इस्तेमाल करी तो सब कुछ एकदम साफ और स्पष्ट हो जाए कि का सही है का गलत है। मतलब यही जे हम एकरा से पहले अभी बात कही थी कि हमनी के कोई राय बनावे से पहले दोनों पक्ष के हाँ सुने के चाहिए। तो एक तरह से ये दोनों पक्ष है, ये दोनों मूवी, दोनों मूवी। फिर जे एगो कहल जाए कि दुनिया में कोई भी चीज़ सफ़ेद और काला ना होगा, वो धूसर माने ग्रे होगा। Nothing is black and white, everything is grey. Grey एक अंग्रेजी में कहा थी जा प्रोवर्ब है, कहावत नियर। तो यह ग्रे चीज हुआ है, तो कोई चीज के एकदम आंख मूंद के ना तो सच मानी और ना तो एकदम से सिरे से नकार दी। ओकरा में कुछ सच्चाई हो सकता है और ओकरा में झूठो हो सकता है। अब एकरा फिल्म बनावे वाला के मनसा पे तो कोई हमने के बीच रिसर्च ना है कि वो का सोच के बनेला है ना, कि उनका कौन विचारधारा है हमने ना जाना है, हमने ना जानी थी। बाकी अपन विचारधारा तो हमने के पता है। तो अपन विचारधारा में भी जो पूर्वाग्रह है, पूर्वाग्रह मैंने हुआ है कि पहले से हमने कोई चीज मान के चला कि ऐसने होए, ई धर्म के व्यक्ति है तो ऐसने होए, ई जाति के व्यक्ति है तो ई ऐसने होए। ढेर ऐसन हमने कहावतों में बोला ही और सुना ही। तो ओकरा से बचे के चाहिए। आदमी कोइयो खराब हो सका है, कोइयो मैंने नीमन हो सका है। एकरा में कोई जात धर्म के भूमिका न हो है। हाँ, तो इहे से अपन विवेक से काम लेवे के चाही। तो आज के ई चर्चा के यही निष्कर्ष रहल। हमनी कह सके कि एगो निचोड़ पे ये पहुँच सके है कि पूर्वाग्रह से मुक्त होके, हाँ, पूर्वाग्रह से मुक्त होके सिनेमा देखल जाए। आउ मगही या कोनो और दूसर भाषा में, हमनी चूँकि मगही के चैनल चलावी थी तो ये से मगही जे के जे फिल्म उलम बनावे में रुचि रखा हथन लोग, तो उनका जे नितिन चंद्रा जी रास्ता दिखैलन है ओकरा बारे में वो खूब ध्यान से बारीकी से देखी कि कैसे वो जगह जगह छोटा बड़ा हर तरह के प्लेटफॉर्म पे जाके आ पूरा सब कलाकारों साथ में लेके जाइत हथ आ प्रचार करित हथ सब जगह। चूँकि उनका जे है इहे एगो माध्यमे है अपन बात लोगों तक पहुँचावे के। तो जब वो सिनेमा घर में ना रिलीज करी था तो ओकर पोस्टर और बैनर ना छपी थे, तो इहे तरीका है प्रचार करे के। तो ई सब जे तरीका अपनाई था ओकरा पे तनी बारीकी से नज़र रखी, ताकि अपनों के अगर आगे चल के कुछ ऐसा मूवी बनावे के मन है, इच्छा है, तो बिना ज़्यादा संसाधन के कैसे आगे बढ़ल जा सका है, अपन बात आगे बढ़ावल जा सका है, काम करल जा सका है, लोगन लोग के जोड़ल जा सका है, तो एकर वो तरीका बतावित हत, तो ओकरो पे ध्यान दिया जाए। तो बस आज के ये बात होवे चाही, बात होवे के चाहिए एपिसोड में इतने। अंत करे के पहले मगहियन चैनल के तरफ से क्षेत्रीय भाषा में बनल मैथिली फिल्म नितिन चंद्रा जी के जे भाई सिनेमा, हमने बधाई देनी, शुभकामना। हाँ, बधाई और शुभकामना हमनी के तरफ से रहत, एकदम पुरजोर रहत, भरपूर रहत। आ इहे के साथ हमनी आज चर्चा के बंद करी थी, ख़त्म करी थी। आ लाइक शेयर सब्सक्राइब करेला ध्यान रखी। फिलहाल के लिए नमस्कार।